लोग के प्यार जो KGF के मिलल बिहार में, वह प्यार आज फरिश्ते के मिलता। आज आनंद मंदिर गेट तक ले टूट गई है। एगो वीडियो आई रहा, हमारा लगे देख के अच्छा लागल है। ठीक बार नुकसान भइल, लेकिन पहली बार आज एगो साउथ फिल्म के KGF के तरह ओपनिंग माने बहुत दिन बाद हमके लागत है 4 से 5 साल बाद ऐसा दृश्य भोजपुरी सिनेमा के देखे के मिलल बा, भोजपुरी एक्टर के देखे के मिलल बा, भोजपुरी डायरेक्टर के देखे के मिलल बा। आई सब रउआ सबके प्यार और आज लोग साबित कर देनी कि अगर बेहतर सिनेमा केहू करी तो अभी अपन भोजपुरी के जनता अभी लुप्त नहीं भइल। भोजपुरी के जनता आज भी जागल बा। अगर बेहतर सिनेमा हुई तो ओकरा खातिर वो सब अपन दिलो जान लगा देव कि हाँ हमनी के एगो बड़ा स्तंभ खड़ा करे के बा। आज खेसारी लाल यादव ने भोजपुरी इंडस्ट्री को लेकर एक बहुत ही बड़ा रिकॉर्ड कायम कर दिया। जी हाँ दोस्तों, हम आपको बता दें साउथ इंडस्ट्री की सबसे बड़ी ब्लॉकबस्टर मूवी KGF की जिस तरह से ग्रैंड ओपनिंग बिहार के अंदर हुई थी, आज सेम उसी तरह से खेसारी लाल यादव की फरिश्ते मूवी की ग्रैंड ओपनिंग की गई है। जी हाँ, अगर आप खेसारी भैया का एक नया लुक देखना चाहते हो तो आप एक बार फरिश्ता मूवी जरूर देखिएगा।